जय सरना। तो इना ये नामे एक कर्मी उराव ये देखिए ना उपवास तोड़ा लगा था 21 दिन उपवास जो बाहरी तरह काम ना किरकिराचा अत्रा में देखिए उपवास अत्रा और नामे चिच्चा की चित्रंजन उराव की शिक्षा करने में इनका उपवास तोड़ रो। बाकी ये मैया जो नला खंडा किरकिराचा अत्यंत उपवास तोड़ा गए इन्ना बरचकिरी और 21 रोज इन्ना पूरा मंजा। इधर हेड़पानो पहली पहली बार सरना झंडा की स्थापना मंजा और पूजा पाठ प्रार्थना विनती भजन मनार के पहान बाबा सो बरस ये पहान बाबा सो बढ़िया साथ याद एम हुरमा दी मिलवा की बढ़िया से एम मैया की आमे चोम तो एम पहान बाबा से और हम कौन की हे चालायो हे चालायो है सधर्म से हुरमा की आशीर्वाद बनना चाहिए। अनिका उराव की और साथ साथ सुनीता उराव की और तारा उराव की और मार आशीर्वाद बनना चाहिए। एवं उपवास थोड़ा हल्द मारे जो बाहर राज्य काम हो गया तो देखिए विचार में कुहा विचार सीखे सचमुच है हमारे उपवास तोड़ का हमें सब चंद्र बिल्ली लेखा ताम में खुश रहो और बढ़िया से रहो और बढ़िया से और मन समता होड़ आऊँगा आने सब महान बाबा से मैं 3 बेर मिर्ची गिरावे और पहले चाह उपवास थोड़े जाती हूँ मैं हाँ ना आज तो गिरावे नहीं हाँ माँ कभी के है चला भाई हाँ उपवास थोड़े जाती हो तो चिरंजन राव के बोले कि बुला गए और हम आगे ओकरा हाथ से और बहन बाबा से जाम उपवास थोड़े जाती है पहले के बाद में पानी सीखा जैसन कहले चित्रंजन दादा से तो उपवास तोड़ी कहले तो ओहे एखन के उपवास तोड़त है आयो कितना उपवास तोड़े जात है आयो तो सबकी कोई भी समानी सिकी आदि फिर एकदम माफ के आयो क्षमा नन के आयो हमने हमने जी अलग ना आयो मिल के एकदम अन्य में कसी अलग ना मिल एकदम एकदम शक्ति चाहिए भाई का से धर्म बाबा से का से दाल करा तरह से दाल हमने में शक्ति के अच्छा बुरा हो माल वाले समता उमरा हमने शक्ति के चाला जो इनाम में ओनर के नहीं है अनिल पास थोड़ा हल्का कम होने हम जो बंदे करना पूरा हंसना है पूरा पूरा शरीर में पूरा शरीर में नीचे तक पूरा शरीर नीचे तक को खतरा हो और कभी कोहराना हो और कहना हो कि हे चाला माए हम अन्न और सेव ग्रहण कर जाते हो कुछ पहले हम अति करते हो तो चरण दवा चीज अन्न और सेव करके मैं देश खाना हो है ना बोल के धर्म बाबा चित्रंजन राव कर हाथ से हम उपवास तोड़ा तो जैसे तो बोल रहे उस हिसाब से हमके उपवास तोड़ा था और महान बाबा मना तो राम जी मैंने सब बता दिया वही तो तुझे पहले से बोलाया कि तुझे करना है ना में चित्रंजन दादा उपवास तोड़त जाला आयो से मिलजुल के सब इतना भरमा धरती में आवाला सब पहान बाबा पहान पूजा सब हैं एकदम मिलजुल के मोर पास तोड़त हैं से हमके शक्ति देवे एकदम शक्ति देवे एहे लखे आन धान एकदम वो के शक्ति देवे और एकदम हमर हमार गोद के सुनबे चला आयो मोके जैसन जवाब देले जैसन मोय पकड़ ठंडा कर गांव में भी औरो आदमी गड़बई औरो आदमी गड़बई और आबू और आबू और बाबू बेटी एकदम आबू बेटी एकदम हरसिन और आबू और आबू बेटी इन और आबू इन बार ओन बेटी इन बार ओन इन बार ओन। जाने अनजाने में गलती हो तो उसके क्षमा करो। क्षमा कर देना। मिलजुल के शांति महसूस देवे शांति देवे फिर तो हमनी के भी आशीर्वाद दे तो हमनी तोरा चाला माए के तो हमको बड़ा काम करे पड़बो और सबके संते पड़बो चाला माए से हमनी पर आशीर्वाद दे दे मुके ज्यादा चितरंजन दादा के कोई बाबा के बोला है ऐसी शक्ति देवेले शक्ति जैसन मुके देवे ही तैसन दादा के शक्ति दे एकदम चून बेटी एकदम शक्ति चून बेटी नहीं घटी कट एकदम चून बेटी एकदम चून बेटी सब एकदम चून बेटी शक्ति नहीं लगे एकदम शक्ति दादा से शक्ति एकदम खपो निंघाती खपो बेटी ऐसे खपो एक से काम ना एकदम आशीर्वाद एकदम आशीर्वाद सबके एकदम समाज के हमें आगे बढ़ाए आगे बढ़ाए जैसा गाँव गाँव में जाके समाज से बढ़ावा पहान बाबा बाबा दादा लेकिन बाबा बाबा बहन है बेटी जखन बाबा बहन है तो उके जरूर जरूर देबो बेटी। पूरा गांव के समटक है, पूरा गांव के शक्ति देवत है, सेहे लाके तो में शक्ति दे लो बेटी। ऐसे तो बस तो शक्ति एकदम शक्ति देबो बेटी एकदम पूछो पूछो काल कटा जावी से के एकदम तक कोटी कर दू बेटी एकदम तक कोटी कर दू बेटी एकदम नानोन बेटी एकदम तक कोटी नानोन बेटी एकदम शक्ति चोन बेटी एकदम। ये तो पूजा ये तो पूजा ये तो पूजा ये तो पूजा बाबा याला ये तो माफी मांगेले बचस बेटी बचस इधर खेड मोली ने बचस बेटी एकदम बचस बेटी एकदम खेड मोली ने बचस बेटी एकदम बचस बेटी आसिन चिल्ला बेटी एकदम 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 आशीर्वाद ची एकदम आशीर्वाद ची बेटी एकदम आशीर्वाद ची ये चला बाबा को नहीं ताले और मैं हे चला आयो ये धर्मेश बाबा एकदम दीदी दीदी तू तपली ये पगली बन के रहता ये पगली बन के रहता एकदम एक संकारिया एकदम बौरही मना लिया बेटी बौरही मना लिया बेटी बौरा एकदम आदि के शक्ति चाहिए बेटी एकदम शक्ति चाहिए चिवन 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 बेटी एकदम एकदम चिवन बेटी एकदम चिवन एकदम चिवन बेटी इन शक्ति चिवन बेटी मथा टेक दे मथा टेक के मिला एकदम शक्ति चिवन एकदम शक्ति एकदम शक्ति चिवन। आप उसको पीछे हो जाओ ना कोनो मंत्र सब करने पीछे पीछे हो आशीर्वाद लेना तो कहाँ बाबा और मारी निघाय निघाय चाली नु निघाय बाली नु बच करा नहीं बेटी नीन नीन आती नीन अंधा मनवर आदि बेटी नीन अंधा मनवर रहती लेकिन नीन एघाय शक्ति तुर बेटी और मारी नीन ची बेटी शक्ति ची बेटी और मारी निघाय पानी ती कालोर कालोर और मारी एकदम दुख है दांत हुरमी तर कोटी मानो बेटी तर कोटी मानो एकदम नाद मुदे बारो आज किरो कालो बेटी किरो कालो एका से खाए एघाय एघाय माया दया नो नीन बच्चा बच्चा बेटी बच्चा निघाय उसे बच्चा बेटी एकदम बच्चा बेटी एकदम बच्चा ये भड़गांव धरती ये भड़गांव धरती ये भड़गांव धरती से एकदम एकदम और मैं के बेटी और मैं की ये छोन बेटी और मैं और मैं और मैं एकदम एकदम चुपी बेटी एकदम और मैं ठंडा से एकदम शक्ति हो देबे निंगा को और मैं के शक्ति जी आगे और मैं के शक्ति जी आगे नीन खड़ा नच की बेटी नीन खड़ा नच की बेटी नी खाए भड़गांव धरती नी शक्ति खड़ा नच की बेटी तो जरूर चोन बेटी एकदम एकदम चोन बेटी एकदम चोन एकदम चोन बेटी एकदम शक्ति चोन बेटी एकदम शक्ति चोन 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 ये चला ये धर्मेश बाबा हे सिरा सीता भाई बहिन होरमाय होरमाय मिले जुले भाई हे बाबा हे धर्म धर्मे बाबा दास होरमाय रानाई होरमाय रानाई होरमे धर्मे बाबा से और चला आयो और सिरा सीता भाई बहिन होरमाय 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 एकदम होरमाय तो आशीर्वाद लिखा होरमाय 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 चुकुर बेटी अब निन चाला आयो निन चाला आयो मंच की निन चाला आयो मंच की बाहर की निंगन निंगन आंगन अलखने बेटी पदन तया लाई निंगन अलखने बेटी निंगन अलखने अलखने लेकिन होर में की बाजरे ताला लगोन बेटी ताला लगोन निंगन हिसगन नहीं हिसगन नहीं निंगन पोटंगन नहीं निंगन पोटंगन नहीं लेकिन निंगन जरूर इन शक्ति चोन बेटी ना तो इतना होर में ही काया गतन एकदम होर में ही बाजर इन शक्ति ना की होर में निंगन एकदम ताला लगोन बेटी निंगन एकस नहीं एकस एकस नहीं एकस बोलना शिकायत ना नहीं निंगन के बनाए निंगन मलताऊ बनाए बनाए निंगन इन्ने मानी भटकाली एकले काली पार के निंगन शिकायत नाम दाय शिकायत नाम नहीं नाम नहीं बेटी निंगन नाम नहीं लेकिन नाना ची नाना ची नाना